जय जोहार संगवारी हो, हमन आए हन कानन पेंडारी। हाय। हमन आप मन ला यार, पहली बार, नहीं जी, पहली बार आए हाँ। पहली बार आए? ऐसे? तुहू मन पहली बार आए हो का? हाँ। ऐसे? हाँ, ए दे जी, सब झन करा मजा लेवा हमें तो। बहुत ही सुंदर जगह है। अउ का हो गया? सबके मन में बहुत खुशी आवत है कि घूमे ला आए हैं। आओ संगवारी हो, हमन हिरन मेर पहुंच गेन। हिरन मन कति कति भागत हे, आप मन ला मैं हिरन दिखावत हूँ। ये हिरन के बच्चा पानी पी रहा है लेकिन पियत नहीं है। अरे, अगर एक पैर कट गया यार। ये दो हिरन, सब पहली बार लाइव हिरन देखत बहुत खुश है। कति अच्छा, हम कलरफुल मछली भी है। ये हिरन, सबके मन में बहुत खुशी है हिरन देख के। अरे वाह, सब हिरन देख के बड़ा खुश हवय। अउ आओ देखथन अब मयूर डहर जाबो, आगे मयूर है। आगे के जानकारी देखने के लिए बने रहे मुकेश व्लॉगर, मुकेश कॉमेडियन 3054। वाओ, मयूर पंख फैलाए, आत हूँ मैं, पंख फैलाए मयूर दिखाऊँ आप मन ला। हव, हव, हव। आओ दिखावत हूँ आप मन ला मयूर। और संगवारी हो, ये देखो मयूर, बहुत ही सुंदर दृश्य, कई गजब, बहुत ही सुंदर मयूर। लेकिन जाल के वजह से ठीक से नहीं देख पातन। बहुत ही सुंदर मयूर, एक और मयूर है। ये मयूर, ओला देखना वो मस्त है। बहुत सारा मयूर है। कई दिखा गा गऊ। बहुत सुंदर दृश्य। मन ला देखात हूँ सफेद मोर, बहुत ही सुंदर। बारहसिंगा हिरण, आप मन ला देखात हूँ। बहुत ही सुंदर हिरण है और भी बहुत सारा घास खाते हैं। अउ देखात हूँ आप मन ला बढ़िया बढ़िया जीव जंतु। अभी फिलहाल हिरण, मयूर, अउ देखेन अभी शेर भालू भी देखबो, आगे में सब मिलही, तो बने रहो मोर साथ। बहुत सारा अलग अलग प्रकार के हिरण है यहाँ। अरे एकर सींग तो एक नंबर है। ये दे, दे, दे। ये बारहसिंगा हिरण। अउ देखाथन, अउ बहुत से जीव जंतु है, अभी बहुत अंदर बाकी है, आधा बीच ही अभी आ पहुँचे हन, तो मोर सो बने रहो। ये भालू, भालू अंते चल दीच। जाली लगे है। एके ठन हे भैया भालू ह। ये भालू एक ठो बस हे। आओ संगवारी हो, आप मन ल देखाथन बब्बर शेर। बब्बर शेर कती? अच्छा, ये रहीस। हाँ, तो छन्नू राम, लाइव शेर देखात हूँ आप मन ल। ये शेर। एक संग ही ना? एक यहाँ पास और एक ही शेर है यहाँ पास। ये रही बब्बर शेर। ये शेर। जंगल के राजा आज पिंजरा में। बहुत ज्यादा चमकीला हिरण। जगह भी मस्त है, समय अनुसार पानी भी दिए जाते हैं। हर एक प्रकार के प्रजाति के हिरण ला अलग-अलग खाना में रखे गए हैं। आओ संगवारी हो, आप मन ला मैं बड़े-बड़े शुतुरमुर्ग दिखात हूँ। ये तो लगभग मोरे हाइट के है। आओ आप मन ला दिखात हूँ। हाँ। हाँ, ठीक है ना, मोरे हाइट के है, मोर से ज्यादा वजन, चार गुना, पाँच गुना, सब गुना होही। तो आदर है, कई बस आवत है। जुवाली कोई तेनो हा का? ये मन देखे ला आए सब झन। इते देखा, हाय बोलो। हाय, ए दे हम लइका पाए। हमर छन्नू दोस्त घलो आए। देखा ना, हाँ? ये लइकोरी ल देखा। लइका पाएस का? मैं लइकोरी होंगा, ये दे मोर लइका। ऐसे। ए, बड़े बड़े शुतुरमुर्ग। काँव। चलो, आप मन ला देखात हँव। अपन जुहा मन ला। तो काकर से निकल भाई, बिचारी मन से तो समय नहीं रहा है। जाबे जा बढ़िया, इकर जुहा उहा निकाल देबे का। एक अउ बड़े वाले थे। का करते? बहुत सुंदर जीव। मोर बोले मोटा छोई सारे। आप मन ला मैं दरियाई घोड़ा देखात हूँ। आओ देखो दरियाई घोड़ा जेन पानी म बुड़े रहिथे। ये कम से कम 5 मिनट तक अपन सांस ला रोक के पानी में बुड़े रह सकथे। ये रिस पत्थर टाइप दिखत हे, लेकिन ये हरे दरियाई घोड़ा। अरे बाप रे, कैसे दिखथे, दिख तो। अरे डबल है यार वहाँ पास। चल बाय बाय। ये रही शेर, जेन पिंजरा से कूदना चाहत हे। शेर। ओती शेर। ओदे कैमरा। जय जोहार, तमन शेर देखे ला आन। उद शेर। कति शेर? ओद शेर। चलो। संगवारी, अभी आधा घूमे ना, आधा बांचे छे। आओ दीदी, वो शेर। बहुत ही प्यारा बच्चा है, साथ में धरे हो। काकर रद्दम पर्रिस बीन ले हो। आओ देखा तो बहुत बड़े से, लेकिन वो सूत गए तो कैमरा में ठीक से कैद नहीं हो पाही। कैसे रे? उदी शेर, उदी सुते है। अउ बाद में जाली माउस भैया। दिखे ना कहीं नहीं, ओकर आँखी में नहीं दिखाई देता। शेर, बहुत बड़े शेर है, आओ, आप मन ला देखात हूँ। ए सूते बहुत बड़े शेर। शेर। उदी शेर बहुत बड़े। कदी शेर है? शेर सोए। अउ बीच वाले में शेर है। सो। मुनी भी लेके आता तू। ये दे चीता। ये चीता। तू, तू, तू। घूमत हे। उदी चीता। पापा है तोर? आवत ही। इदी चीता। हट। हट। चीता देखेस बाबू? चीता देखेस? उदी कति चीता? चीता कति है? कैसे? कति चीता? उदी। उदी। उदी चीता। चा, बाय बाय। आओ संगवारी हो, मैं आप मन ला हंस देखात हूँ। हंस, देखबे दादू, हंस। दी हंस, बहुत सुंदर पक्षी हंस। ये रिस हंस। ये बगुला। पापा, कितने प्यारे कलर का है। ये बगुला। ओए, ओए। खुशी कति? उजो। ऊ, हो। उजो। कति दादू? उजो। उजो। मैं कलरफुल मछली खाता, बहुत सुंदर सुंदर रंग बिरंगी ये दे। खाए में मजा आ जी दादा, लेकिन का करबे, मैं छोड़ चुके हूँ। तो मछरी मन ला दिखा देता हूँ आप मन ला, बहुत सुंदर सुंदर है, बहुत अकन है, लेकिन हमन थोड़ा जल्दी मन ता थोक थोक दिखात हन। जी, जी। अरे भैया ना रे भैया, भैया। एला कानूनी हे, नहीं बनातीस गा, है ना? ये सरकारी वाला लाइसेंस मिले ना। कॉकटेल, कोकाटेल। एक नंबर की एक नाम है। और आपो मन एक आध दिन घूमे ला आओ, बहुत सुंदर जगह, बहुत खूबसूरत जगह है कानन पेंडारी। तो आओ मिलथन रतनपुर में। अब यहाँ से रतनपुर जाबो, बहुत सुंदर जगह रहिसे, बहुत मजा आइसे। जय जोहार, बाय बाय, गुड नाइट।